आपने ही लाग है नू। एक बार मांग के तो देखो। मांग के के देखूं? उसकी बात तै मन्ने इसा लाग रहा है, पहले पीसे ले रखे हैं, वो ही मांगण नै हो रहा है। जी आप? आप तो दोफारे में काम में लाग रहे हो। मेरे तो स्याणी नू बात समझ में ना आ रही, यो इतना पीसा सिर हो गया, यो कुकर तारूंगा मैं? या बात छोड़ो आप, अर शुक्र मनाओ पीसे मिल गए। किसे नै कुछ बेरा ना लागे। योगी। हाँ भाई। किसी की चल रही पढ़ाई तेरी बे? भाई, पढ़ाई तो हो ही ली पूरी, रिजल्ट आणा बाकी है। फिर ये आगे के करण की सोची भाई? भाई, मैं नू सोचा था कोचिंग कर ल्यूं नौकरी खातर। ठीक सै भाई, ले ले कोचिंग फिर। पर भाई, कोचिंग मैं नू सोचा था दिल्ली ले ल्यूं, मुखर्जी नगर में, उड़े ही बढ़िया कोचिंग हुआ है। उड़े तो ले लेगा भाई, फिर कितना के खर्चा होगा? भाई, लाख रुपये तो लग जाएंगे उड़े। लाख रुपये? भाई, ये फीस के है, सारा ही खर्चा आ लिया इसमें? ना भाई, फीस का भी, रहण का भी, दोनों खर्चे आ गए इसमें। फिर कै महीने की देंगे भाई ये कोचिंग? भाई, 6 महीने कोर्स करावां हैं। मैं तो नू कहूँ था भाई, पूरे घर आए बैठ के पढ़ ले। भाई, घर आवा तैयारी ना होए, पहले ही कंपटीशन कितना बढ़ गया, आपने बेरा तो है ही। किसी बात कर रहे सो? आप तो पढ़न ना पाए, कम से कम इन्हें तो पढ़ लेण दो। घरां रह के के करेंगे ये? अरे मैं के नाटू हूँ, पढ़ लेगा, पर तन्ने दाम बेरा है मेरी दिहाड़ी मजदूरी तै, इस घर का गुजारा ही चल रहा है, इतने रुपये कड़े तै ल्याऊंगा मैं? रुपये भी आ जाएंगे। और सोच के देखो, जब ये कामयाब हो जाएंगे, नौकरी लाग जाएंगे, तो आप ही नै सुख मिलेगा। सारी सोचू हूँ मैं, कॉलेज की फीस मैंने ठा के भरी सै, इब ये लाख रुपये भी किधर ठाणे पड़ेंगे। देख ल्यो भाई, जब खर्चा ना ठा पाओ तो मैं पढ़ाई की टाल कर दूँ, कि मैं काम धंधा टोह ल्यूँ आपकी ढाल। ना ना देवर, थम टेंशन ना करो, थम अपनी पढ़ाई पे ध्यान दो, रुपया का जुगाड़ तो थारा भाई कर देगा। फिर भी भाई, मैं नू सोचू था मेरी वजह तै ज्यादा कर्जा ना हो जाए आप पे, कदे आप दुखी पाओ फिर। ना ना, किम्मे कर्जा ना हो, जा पढ़ ले तू। चिंता ना करे, कर दूंगा मैं, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख। ठीक है भाई। मन्ने एक बात बता, ये रुपये वाली बात योगी के सामने करनी जरूरी थी? देख कितनी टेंशन में आ गया। टेंशन तो मन्ने हो रही है, कित तै ल्याऊंगा इतने रुपये? तो या बात तो मन्ने भी बेरा है, टेंशन सै रुपया की, पर इसका मतलब यो कोनी उसके स्यामी याही बात करोगे, पढ़ाई क्यूकर करेगा वो? अरे मैं तो नू सोचा था घरां बैठ के पढ़ लेगा और मेरे साथ किमे काम धाम करवाई जागा। स्याणा, घरां पढ़ाई कोन्या हो, 70 काम हो जाए हैं घर में, कदे खेत का, कदे बाहर का, कदे घर का। के खेत सै, एक बीघा धरती सारी कोन्या, दूसरा के तो मजदूरी करण लाग रहे खेतां में। कितनी भी हो चाहे, काम तो सै ना। समझते कोन्या, ले सर उसका आगे बैठ जाए टेंशन देण खातर। ठीक सै, तू ही बता तो, कित तै ल्याऊं इतने पीसे, बता। कोई बात ना, हो जाएगा रुपया का भी जुगाड़, आप चिंता ना करो। चिंता क्यों ना करूं, मेरे तो नू समझ में ना आ रही, क्यूकर के होएगा। भगवान अपना आप रास्ता निकालेगा। मैं रोटी ल्याऊं सूं, खाए कर काम पे जाओ। ठीक सै, जा ल्या दे। बोरा, यो तो आड़े बैठा सै। हाँ? अरे एक दिन दारू ना प्याई तो बोरा जी पर तो सीधा बोरा। अच्छा, अच्छा, बोरा जी, मैं तो भूल गया था कि इसका दिमाग आउट हो गया था मेरा रे। दिमाग नै ठिकाणा रख। मेरा तो दिमाग ठीक सै, इसका क्यों हो रहा है? अरे जनक। जनक है? हेलो। हाँ, हाँ बोरा जी। अरे तेरे ताई के काम की कही थी, के सोचण लाग गया अड़े? लग रहा हूँ काम पे, किमे ना सोचा था। अरे किमे ना सोचा था, तन्ने तो एक भी खुदाई ना करी है। तेरे ताई न्यू कही थी, इन पौधां चारों ओर नै बाउंड्री कर दे, पाणी घालण का राह कर दे, खाद घालण की जगह कर दे। तू अड़े बैठा है, के सोचे है? कुछ ना बोरा जी, वो थोड़ी घर की टेंशन है। अरे इसी के टेंशन होई घर की, काम में भूल गया? वो बोरा जी, छोटे भाई की चिंता हो रही है। वो बड़ी नौकरी की तैयारी करण लाग रहा है, जै लाग जा तो बढ़िया काम हो जा, पर मैं तो नाटू था। हाँ तो सही, नाटै था। अरे कित अफसर की नौकरी के चक्कर में पड़ रहे सो? थारै खाण नै दाणे कोन्या, दिहाड़ी मजदूरी कर ल्यो अर अपणा पेट पाल ल्यो। न्यू ही है बोहरा जी, न्यू ही कहूँ था मैं तो, भाई मेरे साथ काम करवा दे, के किते प्राइवेट काम कर ले, पर उसकी भाभी ना मानती। न्यू कह कुछ करणा पड़ जाओ, पर योगी नै पढ़ावां लिखावांगे जरूर। कुछ भी करणा पड़ जाओ? भाई तेरी बहू तो बड़ी जोर की, अपणे देवर खातर इतना सोचण लाग रही। या तो भाई कमाल की ए बात सै। कमाल की बात होगी या तो बोहरा जी। पर भाई कर्जा देख के, संभल के, पहले तेरे ऊपर कर्जा घणा हो रहा है। हाँ बोहरा जी, या ए सोच में बैठा था मैं। हाँ, हाँ, तो या सोच तो रात नै सोचता रहिए, इब दिन में काम कर ले, काम पर आ रहा होगा। ठीक सै बोहरा जी। पैसे लेता होगा ना इसके बदले? हाँ, हाँ बोहरा जी। लाग जा फटाफट। कर ले भाई, कर ले, कुछ ना धरया सोचण में। के बात, न्यू मुंह क्यों लटका राख्या है? मन्नै तो ना लागता बोहरा आपां नै और रुपये दे देगा। क्यों, के बात? उसकी बातां तै इसा लाग्या मन्नै आज। आपनै ए लाग्या है न्यू, एक बार मांग के तो देखो। मांग के के देखूं? उसकी बातां तै मन्नै इसा लाग रहा है, पहले पीसे ले राखे हैं, वो ही मांगण नै हो रहा है। एक बार मांग के तो देख ल्यो, के बेरा आपनै ए लाग रहा हो न्यू, पहले भी तो दिए हैं उसनै रुपये। बिना मतलब कदे ना दे वो पीसे, जब मतलब हो जब दे सै, वो तो सीधे मुंह भी बात ना करता। तो फिर किसी और धोरै तै ठा ल्यो रुपये। अरे किस धोरै ठा ल्यो? सबनै बेरा है, दिहाड़ी मजदूरी करणी आदमी है, कित तै देवैगा यो? एक बोहरा ए है, जाका हाथ पां जोड़ के पीसे ले ल्यूं हूँ, अर वो भी न्यू दे दे, इसका काम करूँ हूँ, ना कौण है देणिया मन्नै? लोन ठा ल्यो ना। किस पर ठा ल्यूं लोन? जमीन तो सै वा। अरे 1 बीघा जमीन है, कौण देवैगा लोन आपां नै? बैंक आले साफ नाट जांगे। स्याणा, रुपये तो करने पड़ेंगे, नहीं ज्यूकर आप फंस रहे हो ना दुनियादारी काम में, न्यू योगी फंस जागा। अर योगी का तो आपनै बेरा ही सै, पढ़ाई में कितना होशियार सै, कोचिंग करवाणी जरूरी है, अर नौकरी मिल जाएगी तो अपणे दिन सुधर जाएंगे। वो तो मन्नै बेरा है स्याणी, नौकरी मिले पाछै आगे आण आली पीढ़ी का भी सुधार हो जाएगा। पर करूँ के, मेरा तो समझ तै बाहर हो रहा है, कित तै ल्याऊँ इतने पीसे? तो एक काम करो, मेरा यो मंगलसूत्र गिरवी धर आओ। किसी बात करे तू, मंगलसूत्र नै गिरवी धर आऊँ? बावली हो रही है तू। मैं कर रहा हूँ कोशिश पीसे की, मिल जाएंगे, कर लूँगा मैं बात। पर तू बावली ना होवै, यो काम मैं कदे भी ना करूँ। अर कोशिश करण लाग रही है ना, अपणी योगी नै बढ़िया कोचिंग दुआऊंगा, चिंता ना करे। कित तै ल्यावैगा यो पीसे? भाभी। हाँ। वो भाई तै पैसां की बात करी के? हाँ, कर रहा है तेरा भाई पैसां की कोशिश, हो जाएंगे। ओ भाभी, मैं न्यू कह था कि फार्म निकल रहे हैं इब तो, और 6 महीना बाद उनका पेपर भी है, कोचिंग ले लूँगा तो बढ़िया रहेगा। हाँ, तो कोई बात ना, तू फार्म तो भर, 2 दिन बाद में फिर कोचिंग की भी देख लेंगे। ठीक सै भाभी, जरूर कर दियो पीसे, हैं? क्यों चिंता करण लाग रहा है इतनी? तेरा भाई सै ना, आप कर देगा वो। ठीक सै भाभी। अपनी पढ़ाई में ध्यान दे बस तू, और तो सारे काम देखे जागे, हो जाएंगे। पढ़ाई मेरी बढ़िया कर रहा हूँ भाभी मैं। हाँ, बस तो तू अपनी तरफ तै पूरी कोशिश करता रह, और घर की पैसा पैसा की तो मत सोचा कर घणी। हाँ, कोचिंग ले लूँगा तो न्यू है भाभी, पक्का लाग जाऊँगा। बस यो ही चाहिए, या ही आस है, बस तू लाग जावे। ठीक सै तो भाभी, कहिए भाई नै पैसां की, हैं? ठीक सै, पढ़ ले जा। दूध लेके आऊँ के? ना भाभी। रोटी खा ली थी? खा ली थी रोटी। सुणै है के? हाँ। ले 100 रुपये लिए, काम पर जाऊं मैं फिर। के करोगे 100 रुपया का? शाम नै तू ही तो कह दी सब्जी ल्याके दिए तड़के आमते टेम। ना ना, चटनी बना लेंगे आज, फिर देखांगे सब्जी की तो। ठीक सै, तो फिर ले मैं जाऊँ, वार हो रही है। वो रुपये किमे घाल ली सै। रुपया की करूँगा बोरा जी तै बात आज, जै किमे कर देगा तो। आज बात कर ही लियो, ढील ना दियो। योगी आया था मेरे तै, बताण लाग रहा था। के कहा था? अक भाभी, फार्म निकल रहे हैं और मन्नै कोचिंग करनी जरूरी है। अच्छा। हाँ, मेरी मेहनत पूरी है और मैं कर लूँगा ना तैयारी, तो मैं नौकरी पक्का लाग जाऊँगा। ठीक सै स्याणी, दिखा बोरा जी आगे हाथ पा जोड़ूंगा, जब मान जाएगा तो। मैं भी चाहूँ नौकरी लाग जाए योगी, बढ़िया काम हो जाएगा। न्यू सै, मेहनत तो उसने पूरी कर राखी है, पैसा के कारण रह जाएगा। ना ना, कोशिश करूँगा, पीसे के कारण ना रहने दूँ भाई नै। ठीक सै। ठीक सै फिर, चालूँ हूँ मैं। जाओ। जनक, ओ जनक, बस है के घरां? हाँ जी, आ जाओ। जनक कोन्या जी घरां? ना, वे तो इब 10 मिनट पहले बाहर नै गए हैं। अच्छा। हाँ जी, कोई काम था के? काम तो के था जी, मैं आज किते बाहर जावा था, मैं खाली घरां ए बता जाऊं जनक नै, खेत में के के काम करना है। जी, वे तो गए, आप फोन करके बता दियो काम। ठीक सै। आप बैठो, मैं चाय बना के ल्याऊँ। चाय? हाँ, चाय तो बना ल्याओ, चाय तो पी ल्यांगे। अरे जनक, तो तन्नै कदे बताए भी नहीं, इतनी सुथरी बहू ले रहा है। हम भी दर्शन कर लेते, गरीब हो गए। अरे तो होते रहेंगे। बोरा जी घर नै आ रहे हैं, करके देखो बात पीसे की, के बेरा हाँ कर ही ले। बोरा जी, मन्नै किमे बात करनी थी आप तै। बात करनी थी? बोलो, के बात करनी है? आपकी मदद चाहिए थी। मदद? मैं आपकी के मदद कर सकूं हूँ? बोरा जी, हम गरीबां की तो आप ही मदद कर सको हो। ना ना, किसी बात करो हो, आप जिसे हम सां। अर चलो फिर भी बताओ, जब हमारे लायक कोई सेवा होगी तो बिल्कुल आपकी सेवा करांगे। बताओ। वो किमे रुपया की जरूरत थी, उनने आप तै बात करी होगी ना? ना ना, उसने तो पीसे खातर कोई बात ना करी। और वैसे पीसे तो आपने पहले भी ले राखे हैं मेरे धोरै। बोरा जी, हमने ले राखे हैं, वो तो हमने बेरा है, अर थारी पाई पाई चुका देंगे, पर इब हमने और पीसे की जरूरत सै। और पीसे? कितने के चाहिए? लाख रुपये चाहिए। लाख रुपये? मैं तो सोच्या आपने मेकअप मुकअप खातर, टिक्की बिंदी खातर चाहिए होंगे 10-5 हजार रुपये। लाख रुपये तो जी घणे हो जाएंगे। वो देवर की कोचिंग करवानी है और उस खातर चाहिए। पर जी, लाख रुपये तो। देख लो जी, हम गरीबां कानी भी। चलो फिर, आप कानी देख के थोड़ा विचार करूँगा पैसा का, लेकिन टेम पर देने पड़ेंगे। हाँ, हम टाइम पे पाई पाई चुका देंगे आपकी। चलो फिर, मैं इस बारे में सोचूंगा। बताइयो जरूर। बिल्कुल बताऊंगा, और जल्दी ही बताऊंगा। बहुत बहुत धन्यवाद आपका। ल्यो जी, बाकी चाह आपने बहुत बढ़िया बना रखी जी। फेर आऊंगा कदे चाह पीण। जी, बिल्कुल। रुपये टेंशन ना लिए, मैं जाते विचार करके बता दूंगा आपने। वह तो न्यू कहवै थे, रपिये ना देवेगा, यो तो बहुत अच्छा आदमी है। चलो, रपियां की तो बात बनी। पीसे देण में फायदा है तो। जनक ने कदे बताई भी कोन्या अक इतना सुथरा माल घरां लको राख्या है। एक साल हो गया जनक ने मेरे धोरे, कदे ल्याया भी ना उड़े। चलो, इब कोई ऐसा जुगाड़ लगाऊं हूँ कि जनक इसने उड़े ल्याण पर मजबूर हो जा। और एक बार या उड़े आगी, तो पीसे तो मैं आपे वसूल कर लूँगा। इब इसके पीसे का इंतजाम करूँ। हवा सिंह है? हाँ, बोलो जी। जनक ने बुला एक बार। जनक है, जनक है, उरै आ भाई। हाँ जी। बैठ। हाँ, हाँ, बैठ, बैठ। हाँ, बोल भाई। जनक, एक बात बताऊं, जब तै तन्ने तेरे घर की परेशानी बताई है ना मेरे ताईं, मेरा दिल तो एकदम पसीज गया। अर तेरी लगन अर मेहनत ने देख के मन्ने यो फैसला करया कि मैं तेरी मदद करूं। लगन मेहनत देख के? हाँ, हाँ, लगन मेहनत देखी ना। बोहरा जी, मैं आपके काम कर करके सारे पीसे तार दूंगा, बस इब का मेरी मदद कर दो। मन्ने लाख रुपये की जरूरत सै, भाई कोचिंग पर भेजना है, लाख रुपये दे दे बोहरा जी। अरे तो चिंता करने की क्या जरूरत सै, जब बोहरा जी ने लाख रुपये की हाँ भर दी तो देवेगा। अरे एक बात और सुन, बालकां ने कदे पैसे धेले की, किसी चीज की जरूरत पड़ जा ना, बेझिझक कह दिए मेरे ताईं, बालक दुख नहीं पाने चाहिए, ठीक सै? ठीक सै बोहरा जी। हवा सिंह है? हाँ बोहरा जी। लाख रुपये दे छोरे ने। देख लियो बोहरा जी, इसने पिछले भी ना तारे सैं। कोई ना, के किते दूर थोड़े है, अपने धोरे आवे है, तार देगा सहज सहज। ठीक सै बोहरा जी, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपके पाई पाई चुका दूंगा। कोई ना, कोई ना, समझूं मैं तेरी मजबूरी ने, जा इब। अरे काम कर लिया करे ढंग से। ठीक सै भाई। कोई ना, आज जितना होग्या, होग्या, इब घरां जा, देख दिन छिपण आला है। ठीक सै बोहरा जी। बोहरा जी, इसी मदद साधणिया तो कोन्या आप, किमे न किमे चक्कर जरूर सै थारो। अरे तन्ने ना बेरा मदद किस खातर करी है मन्ने। हाँ तो बोहरा जी, वाए तो बताओ, इसी के चीज सै? अरे तेरे ताईं बताऊं के, तेरे ताईं सीधे दिखाए ल्याऊंगा। अर जे इब बता दूंगा ना, तो रात ने तन्ने नींद ना आवैगी। तन्ने एक दिन ले चालूंगा। अब बोहरा जी, किमे सै गड़बड़ी भाई। कोई ना, चाल। चलो तो जी, हाँ बोहरा जी। आ गए जी? हाँ, आ गया। वो बोहरा जी आए थे के घरां? हाँ, आए थे घरां, और मन्ने रुपयां की बात करी थी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, जब बात उसने मेरे ते पीसे दे दिए। दे दिए पीसे? हाँ, ये ले। चलो, बढ़िया सै, इब योगी की कोचिंग हो जाएगी और सारे काम सही हो जाएंगे। या बात तो तेरी ठीक सै, पर तन्ने उसते पैसा की बात करण की के जरूरत थी? मैं कह देता, मैं पूछ लेता देवेगा कि ना देवेगा। बात तो एक है, आपां ने जरूरत थी पैसा की, वे गए मिल। वा बात तो ठीक सै, पर तेरे बात करण में अर मेरे बात करण में फर्क होवे सै। अच्छा चल छोड़, नू बता, ब्याज बट्टे की के कह के गया है? वो तो नू कह के गया था, टेम के टेम रुपये लौटाते रहियो, थमने पहले भी ले राखे हैं, उनका भी हिसाब करना है। वो ही तो, मेरे तो स्याणी नू बात समझ में ना आ रही, ये इतना पीसा सिर हो गया, ये कुकर तारूंगा मैं? या बात छोड़ो आप, और शुक्र मनाओ पीसे मिल गए, इब कोचिंग ले लेगा और नौकरी लाग जाएगा, कर्जा भी उतार देगा और सारे काम सही हो जाएंगे। देखो, भगवान कद सुणे म्हारी। जो योगी नौकरी लाग जा तो सारा काम हो जा बढ़िया। सुणेगा, भगवान भी सुणेगा कि सारा म्हारे ही गेल्ले लाग रहा है। किन्ने जा रहा है योगी? पढ़ै है कि किते? कित जावे वो, बाहर तो जाता ही कोनी, पढ़न लाग रहा है। तो बता दे उसने, न्यू पीसे लिया है तेरा भाई। थम दो ये रुपये। अरे तू कर लेती बात। उसने खुशी मिलेगी कि मेरा भाई लेके आया है। ठीक सै तो। देख, ध्यान तै जाइए दाऊ, और ध्यान राखिए अपना। ठीक है भाभी। शहर का काम सै, इसे ही बालक रहे हैं उड़े, कदे तेरा ध्यान भटक जा, पढ़ाई में राखिए अपना ध्यान। ना भाभी, थम चिंता ना करो। सही कह योगी तेरी भाभी, गलत व्यवहार में ना पड़िए भाई, और पढ़ाई पे पूरा ध्यान राखिए। और ये ले तेरी फीस के पीसे, बड़ी मेहनत तेरा भाई करके लाया हूँ इकट्ठे। ठीक सै भाई, चिंता मत करो, इब नौकरी लाग के ही आऊँगा। तेरे पे आस है भाई। ठीक सै भाई, चालूँ मैं। ठीक सै, ध्यान राखिए अपना। ठीक है भाई। और बीच बीच में फोन करता रहिए। ठीक है भाभी। तेरा जी करे माँ बीच का आ जाइए। ना भाई, इब मैं तैयारी करके नौकरी लाग के ही आऊँगा। ठीक सै भाई। ठीक है भाई। मेरे तो चिंता हो रही है। चिंता तो मेरे हो रही है। आज तै पहले अकेला मैंने किते भेज्या नहीं हो। या ही सोच मेरे है। हे भगवान, ध्यान राखिए मेरे भाई का। यो ठीक काम करया तन्ने, छाया में खड़ी कर दी गाड़ी, ना घाम में बड़ा है, बैठे भी ना जाए फिर। छाया देख के ही रोकी बोहरा जी। अच्छा बोहरा जी, जनक के घर ने के करण आया जो? जनक तो अपना वो फार्म पे जाता देखा था मैंने। अरे बावली बूच, जनक ने कौन देखण आया है अड़े? जनक ने तो तेरे बरगे देखे हैं। मैं तो अड़े एक और सौदा देखण आया हूँ। उरे के सौदा देखण आए साहब? अरे तू मेरी गैल आ, तू देखेगा ना, तेरी आंख पट्टी ही पट्टी रह जाएंगी। देखिए बोहरा जी, किमे और मत पड़वा दियो थम। आजा। या है देख असली चीज। आजा। जी आप? आप तो दोपहरी में काम में लाग रहे हो। काम तो जी करना पड़े है। जी मैं तो न्यू कहूँ, आप दोपहरी में काम ना करया करो, काले हो जाओगे। और मैं तो न्यू कहूँ, हम काम में ना करया करो, आप तो आराम तै बैठण के हो, काम करण खातर थोड़े बणे हो। जी, इसी कोई बात कोनी जी, आप किमे काम आए थे के? ना ना जी, काम तो कुछ ना था, आपके बारण आगे जा था, मखा आपके हाथ की चाय पी जाऊं। ठीक सै, थम बैठो, मैं चाय बनाऊं। और जब तकलीफ होती हो तो रहने दो, टाल कर दूंगा। ना ना, तकलीफ की कोई बात कोनी, मैं बनाऊं। आ जाओ, बैठ जाओ। बना लो थोड़ी थोड़ी। बता फिर, सै के ना बढ़िया माल है? माल तो बढ़िया सै, पण जनक ने देख्या सै, या बहू तो बहुत सोहनी सै। अरे या बात तो मेरे खटक गई। अक लंगूर के हाथ में अंगूर क्यूकर आ गए? वा तो बात ठीक सै, पण थम उरे के तरह भटक रहे सो? अरे भटक्या है तो मिला है, के मिलना हो, घर बैठे थोड़े मिले है। मैं कुछ समझा कोन्या बोहरा जी। अरे तू बालक सै बे, धीरे धीरे सब समझ जाएगा। ठीक बोहरा जी, धींगा किसा समझाओ सो, कदे उरे लठ ना पड़ी। मेरी गैल आ रहा तू, चिंता करने की जरूरत कोनी। ल्यो जी, इनने दो पहले। थम ले ल्यो ना बोहरा जी। अच्छा सुनो। जी। वो मैं न्यू कह रहा था जी, साथ बंदा आ रहा है, किमे नमकीन बिस्कुट ले आते? ना, बिस्कुट नमकीन तो कोनी। कोनी? चलो रहने दो फिर, चाय पी लेंगे। बैठो, खड़े क्यों रह गए? ना, थम पियो चा, मैं इतना काम कर लूँगी। बोहरा जी, मरवाओगा थम एक दिन, दिख गया ढंग। अरे, न्यू तो धीरे धीरे बात बण्या करे। तेरा भी डर खोल दूंगा, मेरे साथ आ जागा तो। देख बोरा जी, अर जनक आ गया ना, फिर दिखा देगा अपने। ओहो, जनक की क्यों चिंता करे है? जनक अपने धोरे काम करता होगा। तेरा कालजा ऐसा खोल दूंगा, आग में कुदा दूंगा ना, तो भी पाछा नहीं हटेगा। सै के नहीं बढ़िया माल? माल तो सस्ता है। यो बोरा तो किमे ठीक आदमी ना है, कदे किमे गलत हरकत ना कर दे। अर रपिये भी ले राखे हैं। हे भगवान, बचाइए तू ही। आप जी रपिये रुपये की इतनी टेंशन ना लियो, आराम तै दे दियो रपिये, जो मेरा सै वो आपका ए है। मतलब, समझी कोन्या मैं। कोई ना जी, धीरे धीरे सब समझ जाओगे। बाकी हाँ, चाह में तो बेरा ना के घोट के बनाओ हो, गजब चाह बनाओ। जी बस। और हाँ, जनक तो बेचारा दुखी है, एकला कितना काम करेगा। आप भी हाथ बटवाया करो जनक के काम में, उसने भी आराम मिल जा थोड़ा। हाँ, सोचूंगी जी मैं। करियो मेरी बात पे ध्यान। मैं चलूँ फिर जी? हाँ, ठीक है जी। ठीक है जी, राम राम। मैं ही तो गलत ना सोच रही हूँ, रपियां की भी कह के गए हैं। आप चिंता मत करिए, भगवान ही जाने के अच्छा और के बुरा। के बात होगी, कातरा चिमका हा? ना, किमे बात ना हुई। तो आज तै पहली तो को चिमकी ना नू। बस वो नींद में थी, सपना आ रहा था। इसा के सपना आ रहा था, मन्ने बता दे। छोड़ो, आप बताओ, चाय बनाऊं? वो मैं नू कहूँ था, बोरा जी ने काम बढ़ा लिया, तो ये बोरा जी ने भी आदमी की जरूरत सै, तो फिर मैंने तो या सलाह करी है, तू चाल पड़िए मेरे गैल, दोनों जने रल मिल के काम कर लेंगे, और फिर आपां ने भी जरूरत सै काम की, इस बहाने बोरा जी के पीसे भी उतर जाएंगे। सही कहो आप, जो आपने ठीक लागे वो कर ल्यो। अर ऊँ भी मैं घर अकेली ही रहूँ हूँ। पर यार, मैं तन्ने दुखी ना करना चाहता काम करके। अच्छा, अर आप एकले दुखी हो रहे, उसका किम्मे ना। बढ़िया सै, दोनों रल मिल के काम कर लेंगे, आमदनी किमे न किमे बढ़ जाएगी अर कर्जा तावली उतर जाएगा। हाँ, ठीक कहे बात तो। ठीक सै, तो फिर कल चलांगे दोनों जने। ठीक सै। सुबह बखत तै कर लिए अपना उठ के काम कुम। हाँ, आप उसकी चिंता ना करो, मैं आपे कर लूँ काम। अरे मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। हाँ, थोड़ी पत्ती फालतू गेरिए, थोड़ा सिर भी दुखा आज तो। ठीक सै। हेलो, राम राम भाई, राम राम। और योगी, पढ़ाई किसी चाल रही भाई तेरी? अच्छा, पेपर दे के आया है, बताई नहीं तने। अरे तो पीसे पासे मंगवा लिया करे, आण जाण का किराया भी लागता होगा। अच्छा ठीक सै भाई, तो किसा होया पेपर तेरा? अच्छा रे, ले या तेरी भाभी बात करने की कहे है। हेलो, राम राम, राम राम। किसा होया पेपर? पास हो जाएगा ना? अच्छा, फिर कब आओगा? बस हमने वर्दी में ही देखना है। हाँ, सब राजी हैं दाऊ। ना, ना, कोई परेशानी कोन्या। हाँ, दाऊ काम चल रहा है तेरे भाई का, और दाऊ बढ़िया मौज में। हाँ, ठीक सै, ध्यान राखिए अपनो। नू कह रहा है, वर्दी पहर के आऊंगा इब तो। बढ़िया है। पेपर देण की कह रहा, किसा बतावै था? बढ़िया होया है पेपर, जब्बे ही तो कह रहा है वर्दी पहर के आऊंगा। बहुत बढ़िया काम हो जाएगा, नौकरी मिल जाएगी तो योगी नै। हे ऊपर आले सुणिए, कई दिन तै बैठे हैं बाट में। भाई हवा सिंह, इब का एक काम कर, या फसल तो कट ली है, कट ली है। इब दो एक बीघा में सब्जी बो। सही कहो सो बोहरा जी, मेरे भी मन में नू ही थी। अर बिना खाद बीज की बो, अपणे घर खातर कम तै कम। राम राम बोहरा जी। राम राम, राम राम। हाँ भाई जनक, सुणा, क्या हाल है? ठीक सां बोहरा जी। ओ बोहरा जी, आप कहो थे ना, आदमी की जरूरत सै काम करण खातर, तो हमनै भी काम की जरूरत थी, तो मैं अपणी घरआली नै ले आया। नू सोच्या, दोनों रल मिल के काम कर ल्यांगे। हाँ, हाँ, बढ़िया है काम करया है तो। मन्नै माणसां की जरूरत थी, तो हम दोनों मिलजुल के काम कर लियो ओड़ै खेत में। अर मन्नै तो फेर थारी भलाई की ए सोची सै, अर आज ताईं सोचदा ए आया सूं। क्यों? हाँ, हाँ, बोहरा जी, आपने तो सदा ही म्हारा भला सोच्या है। हाँ, तो ठीक सै फेर जनक, तन्नै तेरा काम का बेरा है, खेतां में के करणा है, अर इसनै मैं काम समझा द्यूँ हूँ। न्यू सै भीतर का झाड़ू पोछा चाह पाणी का कर लेगी, बाहर का काम इस पर ना होवै। कर लूंगी मैं बाहर का काम इनके साथ लाग के। हाँ, हाँ, ठीक सै। बाद में बाहर का हो तो बाहर का कर लिए, भीतर भी तो घणा ए काम रहवै है। ठीक सै बोहरा जी, मैं करूँ खेत का काम। हाँ, कर ले तू, इसनै मैं समझा द्यूँगा। ठीक है। जा। अरे हवा सिंह, तू जाके एक ठंडा लेके आ जल्दी, जा। ना, ना जी, मैं ठंडा ना पीऊँ। कमाल कर रहे हो जी, आप पहली बार फार्म पे आए सो, आपनै ठंडा भी नहीं पियाऊंगा। ठंडा तो पीणा ही पड़ेगा आपनै। मैं ठंडा ना पीऊँ, आप मेरा काम बता दो, मैं काम कर लूँगी। चलो ठीक है। हवा सिंह, वर्करां नै पकड़ के सारा काम कंप्लीट करवा, ठीक सै? ठीक सै बोहरा जी। जा। और वैसे जी आपने ठीक फैसला लिया है, दोनों धणे फिर मिलजुल के न्यू सै बढ़िया काम चल जाएगा थारा भी। काम बता दो। हाँ, चल, चल। या देख, या तो रसोई है, अर यो बरंडा है, यो कमरा है। थकावट हो जा तो इस कमरे में आराम कर लिए, अपना ही घर समझ इसनै, ठीक सै? घर की ढाल रहिए, शर्माइए मत ना, कदे शर्मा जा ना। ना, ना, बस यो भीतर का इतना ही काम है। हाँ, तू इतना कर लेगी, मन्नै उस में संतुष्टि है। और कोई बात ना समझ में आवे, मेरे तै बूझ लिए। हाँ, और ये आपके दोस्तां खातर चाय वाय? ये कोई ना, कहे तो बणा दिए एक आध बार, ना मना कर दिए, मैं कह दूंगा इननै, ठीक सै? ठीक सै। जा, देख ले किचन में। जी, मैं उनके साथ बाहर का ही काम नहीं करवा दूँ? ओहो, मन्नै तू काम खातर थोड़े बुलाई सै आड़ै। तू काम खातर थोड़ी बणी है बावली, या बात मन्नै तेरे ताईं उस्से दिन कही थी। तू आराम कर बस। ठीक सै जी, मैं कर लूँगी काम। ठीक है, कर ले। झिझक मान्नै इब्बे तो। खैर, थोड़े दिन में खुल जाएगी। पाणी ल्याऊं के? पाणी काम चाहिएगा, पी लेंगे पाछे। एक बात कहूँ? हाँ। यो बोहरा मन्नै किमे ठीक आदमी ना लाग्या। के बात है? बेरा ना, इसका देखण का नजरिया और बात करण का तरीका अलग ही है। के बात है? तू नू क्यांतर कह है? स्याणा, बार बार नजदीक आणा, अर बेरा ना उसकी बातां तै नू ही लाग्गै है जाणू गलत हो वो। ना, ना, वो रुपया का मामला में तो थोड़ा हरामी सै ना, वो तो ठीक लाग्गै है वो। वो भी वो आपके पीछे तो दो बार घर ना आ लिया। फिर के बात होगी? तन्ने ही बता दी थी या बात तो, और वो भी फिर उसने बताई थी मेरे तै कि भाई घरां गया था। अच्छा, उसने बताई थी या बात? हाँ, कोई बात सै के? ना, ना, किमे बात कोन्या। ठीक सै, तो कर ले तू काम। काम तो के, पहले मैं भी दिखाऊं भीतर, कोई देखूंगी। आंधी चालण लाग रही है, सारा रेत भर गया होगा घर में। कर ले तो, ले मैं कर दूंगा इसने तो गर्म पाणी नै। हाँ, ठीक। के देखो सो बोहरा जी? अरे के सै आड़ै, और किमे देखण नै सै? ये थोड़ी फार्म पर रौनक सी होई है, ना तो बंजर पड़्या था। देख ले तू भी, नंगारी कर ले। अरे तो बोहरा जी, थप्पड़ मार के ही बताओ सो आप भी। अरे तो तू बीच में बोल रही, इसे ढाल है, चमकाए दिया जमा। देखियो, जनक भी अड़े ही है, कदे देही तुड़वा ल्यो, खुद की भी तुड़वाओगा और साथ लग के मन्ने मेरी भी तुड़वाओगा तुम। जनक ने के मानू हूँ मैं, जनक ने तो मैं इस तरह बाहर काढ के फेंक दूंगा, जणु दूध में तै मक्खी। देखता जाए तू। जनक, आड़ै। हाँ बोहरा जी। तो न्यू कर, इस काम नै तो छोड़, अड्डे पर जा और स्प्रे दवाई लेके आ। इब के ना बाड़ी बोवांगे, बढ़िया सब्जी बोवांगे। एक स्प्रे तो पहली मारनी पड़ेगी और फिर हाथों हाथ स्प्रे चालती रहेंगी। न्यू कर, उसके विनोद के जाकर मेरी बात करवा दिए और न्यू सारी दवाई दे दे, जो भी बाड़ी बोया करें, मन्ने बता रखे उस ताईं। न्यू है बोहरा जी, कल घर आते आते टाइम ले आऊंगा। अरे काल कुल किसने देख्या? तू इब बाजार जाकर लिया, सारे खेत बवा रखे, ये पड़े कर कर बाड़ी बोवेंगे, क्यों लेट होए? जा इब्बे। सही कह रहे बोहरा जी, इब्बे जाके लिया भाई। ठीक सै भाई, ठीक सै बोहरा जी, जाऊँ हूँ मैं इब्बे। हाँ जा। जा जा, और के लेट भाग भाई फिर। बोहरा जी, मैं न्यू कहूँ था, तमन्ना ने मेरे गैल लिया जाऊँ हूँ, घरां छोड़ जाऊँगा। अरे किसी बात करे, घरां जागा, फिर आओगा, फिर दवाई लेण जागा, आधी रात करेगा के? इब्बे घणा ए दिन पड़्या है, दवाई लिया और पाछे घरां चल्या जाइए, जा। ठीक सै बोहरा जी। जा जा, लेट हो जाएगा ना तो। सही करया बोहरा जी, यो तो अच्छा मोर्चा मार दिया आपने तो। अरे मोर्चा मारया कड़ै इब्बे, तू न्यू कर, बाहर निगरानी कर, मैं भीतर जाकर मोर्चा मार द्यूँ हूँ। के करवाओगे बोहरा जी, मरवाओगा के? अपनी आँखें देख के ही काम काढ लियो, नहीं वो लठ पड़ेंगे अपने। अरे डरपोक आदमी, तू बाहर निगरानी रख, मैं आप सुलट लूंगा भीतर। भीतर ना आण दे किसे ने, ठीक सै? अरे मरवाओगे बोहरा जी, मन्ने दिख गया ढंग थारा। तमन्ना, एक काम करे, इसने तो छोड़ दे और भीतर बेड की बेडशीट चेंज कर दे। शाम ने मेरे कुछ दोस्त आवेंगे, तो थोड़ी भीतर की सफाई कर दे, जा। झाड़ू निकाल लूँ, फिर कर दूँगी। कोई ना, या बाद में कर लिए, इब्बे तो घणा ए दिन पड़्या है। भीतर कर दे, वो बेडशीट ठीक कर दे, जा। ठीक है, करूँगी। अरे सुन, ये सब तो पाछे ठीक कर लिए। किमे काम था के आपने? अरे काम के था, तू थोड़ी देर मेरे धोरै बैठ। आप बाहर जाओ, मैं आप पे कर लूँ काम। अरे बाहर जाण खातर थोड़े आया हूँ, मेरी बात तो सुनेगी तू, बैठ। के करण लाग रहे हो यो? चुप। मन्ने जो इतना खर्चा ठा रख्या थारे पे, पैसे दे रखे, ये न्यू ही दे रखे हैं, इन्हें वसूल नहीं करूंगा। किसी बात कर रहे हो आप? म्हारे तै न्यू रुपये दिए थे। गरीब आदमी की मजबूरी का फायदा मत ठाओ। अरे गरीब कित सै तू? इतने सुथरे सुथरे कपड़े पहरण लाग री, इतनी सज धज के रहण लाग री, किस खातर करे है यो सब? मन्ने बेरा है, मन्ने रिझावण खातर करे है तू ये सब, है ना? मन्ने छोड़ दो, मन्ने बाहर जाण दो। अरे तू मेरी बात मान ले, थारे ऊपर इतना कर्जा चढ़ रह्या है, सात जन्म में भी ना उतरे थारे तै। लेकिन तू चाहवे तो इस कर्जे नै तार सके। हम आपकी पाई पाई तार देंगे, पर यो काम ना करो, मन्ने जाण दो, बाहर जाण दो मन्ने, आपके आगे हाथ जोड़ूं। तो राजी खुशी ना माने तो जबरदस्ती करवा के रहेगी। बाहर जाण का एक तरीका है बस, चुपचाप मेरी बात मान ले अर आराम तै बाहर जा। किसे नै कुछ बेरा ना लागे। बोरा। बोरा। आका खिंच है। बोरा, तन्ने तेरे पाप की इसी सजा दुआऊंगा, याद रखेगी तेरी रूह। बस, रो मत ना, आ गया ना मैं। ये सब मेरी गलती है, तन्ने काम पर नहीं ल्याणा चाहिए था। इस आदमी। चल। तन्ने सब पता लग जाएगा इब। मन्ने कुछ ना करया। कुछ ना करया ना, यो देख। यो क्यों बांध राख्या है म्हारा? यो तो इबी पेड़ कै बांध्या है, जल्दी जेल की सलाखां के पीछे बांधूंगा थम दोनों ने। इसतै पूछ लियो, मन्ने कुछ ना करया। कुछ ना करया, वो तो इबी पता लग जाएगा। भाई, इसे नै करया सब कुछ। मैं थाने नाटण लाग रहा था, मेरे मुंह मत द्यो। मन्ने कुछ ना करया इंस्पेक्टर साहब, मैं इसने नाट्या था, किसी भाण बेटियां ने मत छेड़ो, फिर भी नहीं मान्या यो। मन्ने उरे खड़ा कर गया यो, अर मेरा नाश करवा दिया, अब मैं बदनाम करवा दिया तूने बोरा। अरे वासिंग, झूठ क्यों बोला है तू? यो झूठ नहीं बोल रहा, सच बोल रहा है। अर यो ही सबूत बहुत सै तन्ने जेल की सलाखां पीछे पहुंचाण खातर। देवर, इसने तो वो काम कर दियो, अमीर की मंडेर पे बैठो कागलो भी मोर लागे, अर गरीब को भूखो टाबर रोटी मांगतो भी चोर लागे। पैसे ही तो उधारे लिए थे, इज्जत गिरवी ना धरी थी। चिंता ना करे भाभी, इसके गुनाह की इसने इसी सजा मिलेगी कि यो इसा करती हाणी 100 बार सोचेगा। हाँ, इसने सजा मिलनी चाहिए, मिलनी चाहिए इसने सजा, ताकि जो मेरी गैल होया है, यो और किसी गैल ना करे। माफ कर दो मन्ने साहब। तेरे गुनाह की कोई माफी नहीं। हवलदार, इसने गेर जीप में। इंस्पेक्टर साहब, मन्ने तो खोल दो, मन्ने के करया सै? तन्ने एक शर्त पर खोलूंगा, तन्ने इसके खिलाफ सरकारी गवाह बनना पड़ेगा। इंस्पेक्टर साहब, मैं गवाही देने खातर तैयार सूं, आप जठे कहोगा ना, मैं उठे खिलाफ गवाही दूंगा। उड़े जीप में जाके बैठ। देवर, हमने गर्व सै तेरे ऊपर, जो उम्मीद तेरे ते लगाई थी ना, वे तन्ने म्हारी पूरी करी है। हाँ भाभी, यो अपने दुखां के दिन कट गए, यो अपने सुख के दिन आवेंगे। आज के बाद थमने कोई दुख ना होंगे। थमने जितने दुख देखने थे, देख लिए। और देख, तेरा देवर पुलिस में अफसर लाग गया। देख्या स्याणी, मन्ने मेरे भाई पर गर्व था, अर आज पुलिस आला बन गया।